हाँ सगा, हाँ। हाँ, ठीक हे, ठीक हे। अम्मा, वो सगा मन बर नाश्ता पानी, खाना पीना के सबो चीज के तैयारी हो गे हे ना? हो गे हे बेटा। सगा मन बरात निकल गे कि फोन लगा रिहिस हवय, ओमन आतेच होही। अउ कुछ चीज थोड़ी बाचे हवय? कुछ नइ बाचे। भैया, लकड़ी सिरा गे हे, रंधइया मन मंगात हवय। लकड़ी? लकड़ी ला त मैं चीर के दे रहेंव, सबो खतम हो गे का? हाँ। अरे यार, अब सबो डहर के काम ला मैं अकेला कइसे करंव? ओती बरात घलो आने वाला हे। वो दू झन मन कहाँ हे अम्मा? कोन हा? अरे वो भांटो मन ह, वो निपोराय हे तब ले सकले नइ दिखात हवय। एती सब काम ला मैं अकेला करत हवं, कहाँ हे उमन हा? घूमत होही दरुहा मन, अउ का काम हे बे उंकर मन के? ई मन ना कोनो काम के नहीं, खाली मला रात दिन दारू बस चाहिए। आवन दे ना उमन ला। जा तो अम्मा, तैं लकड़ी वकड़ी के व्यवस्था करवा दे, रंधइया मन देखत होही। हाँ। अरे कहाँ रहिथव यार तुमन हा? एती शादी घर में अतेक काम हवे, तेला करे छोड़ निपोर लठर लठर घूमत हव। जा तो अम्मा ल मैं लकड़ी के व्यवस्था करे बर भेजे हंव, ओकर मदद करे लागहू। जाबो ना। उठाइए। हाँ सगा। अरे का हमन ए घर के नौकर हरन जी, हमन ए घर के दमांद हरन, का इहाँ काम करे बर आन? जब ले आन तब ले चाय पानी बर नइ पूछे। मैं जानत रहेंव भैया इसने करही कहिके, एकर सेती एक ठन पहिली लेके रख दे। चल दोनों के आधा आधा मारबो। चल। हाँ बस वही में लमोल दे। हाँ, हाँ, ठीक हे, हाँ। कहाँ गे मन? छोटी, ए मेर दू झन खड़े रहिस, ते मन कहाँ गिस हवय? ओ डहर गिस भैया। अरे यार, ई मन फेर ढोकल गे होही। अरे सुधरबे नइ करे भाई, का करंव रे एकर? ए ले भैया, बना पैक, पी के तहन काम करबो, नहीं तो ई मन हमला लांघने मार दिही। या, मैं चखना भुला गे जी। अरे, मोर कर तो हे ना ये दे। अरे, देसी। ले, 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 बना, बना, जल्दी बना। कहाँ गे मन? ले भैया, मोरो बर एक पैक बना दे। हाँ, ले आ, बैठ। कइसे? इही काम जोंगे रहेंव तुमन ला मैं? ए, देख, बस निकलने तो वाले रेल। कइसे साढ़ू? घर तो अइसी के तइसी। अउ का देखत हस? जल्दी उठा, साफ करो ये जगह पूरा। अब ओती अउ खात हवय ना, तेनो पतरी तुमन ला उठाना हवय। अरे लोगन के शादी करत हे, हमर मन कर के तेरी जूठा पतरी उठवाही जी।